आए सभिनी महिमाननि खे हथ ॿधी स्वागत अभिनंदन कयां थो। संगत खे जय सदाराम चवां थो। ही सिंधु जागृति सम्मेलन आहे, यानी कि असांखे कुछ विचार हितों खणी वञणा आहिनि। विचार छाजा? सुधार जा विचार छाजा? जंहिंसां समाज जो भलो थिए। हर वक्ता पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि रखी आहे। कुछ ॻाल्हियूं जनरल हुयूं, कुछ ॻाल्हियूं डेटा में हुयूं, पर कुछ ॻाल्हियूं मां साईं जन जे चरणनि में वेनती रखां थो, आज्ञा वठां थो त मन जी कुछ ॻाल्हियूं, छो त जागृति सम्मेलन आहे, मां रखणु चाहियां थो। थी सघंदो आहे उहे थोड़ी हार्श हुजनि, थोड़ी टफ हुजनि, थोड़ी चवंदा आहिनि न सच कड़वा होता है, थोड़ी कड़वी हुजनि, पर मां हिते उहो मौक़ो वठणु चाहींदुमि, पंहिंजी ॻाल्हि रखणु चाहींदुमि त असीं हमेशा ॿुधंदा आहियूं हर सम्मेलन में त सिंधी समाज जो राजनीति में भविष्य कुछ वधीक उज्जवल न आहे। तंहिंजो कारण आहे त असां जनसंख्या में हिकड़ी जगह ते न आहियूं, बल्कि बिखरियल आहियूं, जुदा जुदा स्थाननि ते रहंदा आहियूं। पूर्व वक्ताउनि भी इहे ॻाल्हियूं कयूं नी ऐं हमेशा इहे ॻाल्हियूं हूंदियूं नी, छो त वास्तविकता इहा आहे त वोट बैंक, नंबर ऑफ वोट्स राजनीति में महत्व रखंदा आहिनि। मां थोड़ो तव्हां सां इंटरेक्टिव भी हूंदुमि। छा इहा ॻाल्हि सही आहे न? वोट बैंक महत्व रखंदी आहे न? रखदी आहे, वॾो महत्व रखदी आहे। त असां सिंधी त हाणे डिवाइड आहियूं, बिखरियल आहियूं, अलॻि अलॻि क्षेत्रनि में रहंदा आहियूं, त छा राजनीति में अचण जो सपनो छॾे अचूं? छा असां राजनीति में न अचूं? छा इन हिकिड़ी कमजोरी जी वजह सां असां इहो सम्झूं त असांजो राजनीति में अवसर न आहे? त मां अॼु साबित कंदुमि त सिंधियुनि जो राजनीति में वॾो अवसर आहे ऐं रहंदो। मुंहिंजो सवाल आहे त लाल कृष्ण आडवाणी साहब जेके पूर्व उप प्रधानमंत्री रहा, भारतीय जनता पार्टी जा वॾे में वॾा लीडर हुया, छा ओड़ी महिल उन्हनि खे सिर्फ़ सिंधी समाज जो ही भरोसो हुयो? छा उन्हनि वोट बैंक जी राजनीति सां पंहिंजो ऊंचो स्थान ठाहियो? छा आचार्य कृपलानी घटि माण्हुनि खे ख़बर आहे, जंहिं संविधान लिखियो, कांग्रेस पार्टी जा अध्यक्ष रहा ऐं पंडित जवाहरलाल नेहरू सां गॾु पहिरें प्रधानमंत्री थियण लाइ कांग्रेस जी तरफ़ों उन्हनि जो नालो हली रहियो हो। उहे आचार्य कृपलानी भी वोट बैंक जे आधार सां अॻिते न वधिया हुया, बल्कि पंहिंजी योग्यता, पंहिंजी क्षमता, पंहिंजी मेहनत जे आधार सां अॻिते वधिया हुया। असां नमन कयूं था अहिड़े पुरुषनि खे ऐं उन्हनि खे यादि करे ई अॼु मां युवा पीढ़ी खे इहो आह्वान करणु चाहियां थो, जे असां में मेहनत आहे, जे असां में योग्यता आहे, जे असां में लक्ष्य साधण जी शक्ति आहे, त केतिरियूं बि परेशानियूं अचनि, युवाउनि लाइ ऐं सिंधियुनि लाइ राजनीति में अवसर आहे। महिलाऊं भी युवा थींदियूं आहिनि, युवा में महिला पुरुष ॿई अची विया आहिनि, ज़रूर अची विया आहिनि, जोश आयो आहे, ज़रूर ताड़ियूं वॼाए हिननि जो स्वागत कयूं। मुंहिंजो हिकिड़ो दोस्त, मुंहिंजो भाउ नंढो हिते मौजूदु न आहे, शायदि ॿुधंदो हूंदो, राति 1 बजे मूंखे उन फोन कई आहे। इहा सिंधियुनि में जागृति ऐं योग्यता ऐं सुठो करण जी अभिलाषा है। वो है मुझे भाव मोहन होतवानी। चए भैया मेरे मन में एक विचार आया है, आप सोए तो नहीं है? वास्तव में मां सुम पायो हुयुमि, लेकिन मां उन्हीं के चवा हूंदा मैं सो गया हूं तो उन्हीं के निराशा थे हूंदा। मैं जो मोहन बोलो क्या बात है? उन्हीं चयो भैया मेरे मन में एक सवाल आया है, एक अभिलाषा है। केरल में बहुत बड़ी आपदा आई है, क्यों ना हम सिंधु जागृति सम्मेलन में एक यहाँ पर दान पेटी रखें और सिंधी लोगों का दान वहां केरल में लोगों को पहुंचे, केरल में लोगों को मिले। अहिड़ी असांजे युवाउनि जी सोच आहे, त असांखे केर थो रोके सघे। वो मोहन होतवानी अची वियो आहे, ज़ोरदार ताड़ियूं वॼायां थो तुंहिंजे लाइ। साईं तोते भलो कंदो, आशीष कंदो। पर ॿ शयूं आहिनि जेके असांजे लाइ रोड़ो ऐं दीवाल बणिजी बीठियूं आहिनि। ही कटु सत्य मां चवण वारो आहियां, शायदि कंहिंखे वणे शायदि न वणे, पर जागृति सम्मेलन आहे ऐं समाज जे वधारे लाइ असांखे ताक़त बि ॿुधाइणी पवंदी त कमज़ोरी बि ॿुधाइणी पवंदी। ॿ दीवालियूं आहिनि। हिकु दीवाल आहे राजनीति में जेके सिंधी कमु कनि था उन्हनि जे विच में, ऐं हिकु दीवाल आहे जेके राजनीति में कमु कनि था ऐं राजनीतिक उपहारनी उन्हनि जे विच में। राजनीति जे विच में जेके कमु कनि था उन्हनि में कहिड़ी दीवाल आहे? उन्हनि में छा परेशानी आहे? परेशानी आहे छा हिन वक्त कोई राजनीति में सिंधी अचे तो त राजनीति में एग्जिस्टिंग जेके माण्हू ने उन्हीं खे ओतिरो सपोर्ट करनि था जेतिरो करणु खपे?
उन्हीं जी हौसला अफ़ज़ाई ओतिरी कनि था जेतिरी करणु खपे। राजनीति में कोई अचणु चाहे थो त उन्हीं जी पास्ट हिस्ट्री निकिरे थी, ये भी आ गया नेता बनने, इन्हीं के भी शौक़ थियो तो ना। कोई युवा अचणु चाहे तो और असां उन्हीं खे डिप्रेस कयूं था। असांजा जेके माण्हू राजनीति में आहिनि उहो त हिन वक़्तु सिंधी वधीक अची चुका आहियूं, पर तुलना कयूं ॿियनि समाजनि खां त असांजी तादाद हिन वक़्तु घटि आहे। जेके भी माण्हू राजनीति में एग्जिस्टिंग आहिनि, चाहे नंढे पदन ते चाहे वॾे पदन ते, को भी युवा चाहे कि मुझे राजनीति में आना है तो उन्हीं के गले लगाए करे उन्हीं के चवण खपे तू अच, असां तुंहिंजे लाइ वेठा आहियूं, तुंहिंजे लाइ लड़ंदासीं, तुंहिंजो सहयोग कंदासीं। इहा दीवार टुटणु खपे। पर वास्तव में असां राजनीति जा माण्हू हिक ॿिए जी बुराइयूं कंदा आहियूं, इहा ॻाल्हि तय आहे। फलाने नेता ने, सिंधी नेता ने वहां ये कह दिया, फलाने ने ये कह दिया। असांखे संगठन जा माण्हू, पार्टी जा माण्हू पसंद कंदा आहिनि, पर असांजो ई कोई सिंधी भाउ उते वेंदो आहे ऐं चवंदो आहे ये आदमी ठीक नहीं है, असांखे जेका पोस्ट मिलण वारी हूंदी आहे उहा रुकिजी वेंदी आहे। इहा हिकिड़ी सच्चाई आहे। असां सिंधियुनि खे ॿधी करणी पवंदी त राजनीति में सिंधी पाण में प्रतिद्वंदिता न कंदासीं। कोई भी सिंधी वधंदो त उनखे वधण ॾींदासीं, उनजी बुराई, उनजा अवगण, सिंधी समाज जे कंहिं माण्हू जी बुराई असां न कंदासीं। इहो असांखे प्रण करणो पवंदो। अचां तो मां ॿी दीवाल ते। ॿी दीवाल आहे जेके राजनीति में कमु करनि था ऐं जेके ॿाहिरि आहिनि, उहा आहे आकलन जी दीवाल। त हिन माण्हू सिंधी समाज लाइ कयो छा आहे, इन खे छो असां अॻिते वधायूं, इन कयो छा आहे, छो असां इन खे वोट ॾियूं। हे माण्हू त ॿियनि सां घुमे थो। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा प्यारा भाइराओ, इहो आकलन करणु सुठी ॻाल्हि आहे, पर ही आकलन त थींदो, पर सिंधी समाज जो को माण्हू अगरि नेता आहे, कंहिं पद में आहे, त ॿियो कोई भी समाज, ॿियो कोई भी नेता अगरि समाज लाइ बुरी नज़र रखे थो त उन्हनि खे लॻंदो त सिंधी समाज जे माण्हू सां जाती ऐं नाहक न कयां, छो त इन्हनि जो बि को हमदर्द, को वेठो आहे, उन्हनि खे बि भउ हूंदो। ही इनडायरेक्टली वॾो सपोर्ट आहे सिंधी समाज खे। सिंधी समाज लाइ उहो माण्हू छा कंदो उहा बात जी ॻाल्हि आहे, लेकिन नेता त खपे न, त ॿियनि खे बि त भाउ हुजे त सिंधी समाज जो को वेठो आहे। तव्हां पंहिंजनि जो आकलन कयो, उन्हनि खे ग़लतियूं बि ॿुधायो, उन्हनि खे मोटिवेट भी कयो, पर महिरबानी करे उन्हनि खे किराइण जी कोशिश न कयो। ही ॿी दीवाल आहे जेका मां ॾिसां थो त हर जनता जी कक्षा में वेठल माण्हू सिंधी नेताउनि खे घटि वधि थो ॻाल्हाए ऐं चए थो न यार हे माण्हू ठीकु न आहे। अॼु असां शपथ वरितासीं हिते सिंधु जागृति सम्मेलन में, असांखे संख्या में घटि हुजण, असांखे कोई भी बैरियर न ईंदो, पर जे असां सिंधी अॼु प्रण खणूं पूज्य श्रद्धाणी दरबार जे हिन प्रांगण में, त को भी माण्हू, को भी सिंधी माण्हू ॿिए सिंधी माण्हू जी बुराई न कंदो त असांखे अॻिते वधण सां रोके कोई नथो सघे। इहो प्रण खणंदासीं अॼु असां, इहो असां अॼु दरबार में प्रण खणंदासीं त अमित चिमनानी जे मुंह मां कॾहिं बि कंहिं भी सिंधी माण्हू जे ख़िलाफ़ हिकु भी अपशब्द न निकिरणु खपे, चाहे उहो सिंधी माण्हू कुझु बि करे। तव्हां ॾिसो सिंधी असां कीअं अॻिते वधंदासीं। त मुंहिंजी तव्हां सां इहा रिक्वेस्ट आहे, असांजे लाइ अवसर आहिनि। मूंखे यादि अचे थी आज़ादी जी कहानी। असां युवाउनि सां मुंहिंजो इहो बि निवेदन आहे त राजनीति में जंहिं महिल असां अचण जी कोशिशि कयूं त असां थोरो अध्ययन कयूं, असांखे इतिहास जी बि ॼाण ज़रूरी आहे। असां सिर्फ़ु पंहिंजा फोटू लॻाइण में फोकस न कयूं, असां पाण खे कैपेबल ठाहियूं। इतिहास जी जानकारी मां कुझु ॾियणु चाहींदुमि त जंहिं महिल ईस्ट इंडिया कंपनी, ईस्ट इंडिया उहा कंपनी हुई ब्रिटेन जी जेका भारत में पहिरियों आई हुई, उन खां पोइ भारत खे गुलाम करे वई हुई। ईस्ट इंडिया कंपनी जे माण्हुनि अची करे सर्वे कयो कि भारत के आदमियों को कैसे गुलाम बनाया जा सकता है, इन्हनि में अहिड़ी कहिड़ी कमी आहे त इन्हनि खे असां गुलाम ठाहे वठूं। त उन्हनि सर्वे करायो, हिकिड़ी रोचक घटना उन्हनि ॾिठी त हिकिड़े खेत में जानवर घुसी विया ऐं किसान जेको आहे उहो तिल मिलाई करे पंहिंजा सभु कमु छॾे करे उन जानवर खे पंहिंजे खेत मां ॿाहिरि कढण जी कोशिशि करणु लॻो। उहे अंग्रेज़ उहो नज़ारो ॾिसनि पिया त उन वॾी मशक़त सां उहे जानवर पंहिंजे खेत मां कढी छॾिया। पर उन ॿी घटना रोचक ॾिठी, जॾहिं उन जे पड़ोसी जे खेत में उहे जानवर हलिया विया ऐं उन जे खेत जो नुक़सान करनि पिया, त उहो किसान आराम सां वेठो हुयो, रोटी खाए पियो। उन ॾींहुं ई अंग्रेज़नि खे पक थी वई त ही अहिड़ा माण्हू नी जेके सिर्फ़ु पंहिंजी चिंता कंदा नी, पंहिंजे पाड़े वारे जी बि चिंता न कंदा आहिनि, त हिननि खे गुलाम ठाहिणु आसान आहे। ऐं इहो ई प्रिंसिपल उन अपनायो
त हिकु सिंधी अगरि सिर्फ़ु पंहिंजी चिंता कंदो त शायदि ताक़तवर न हूंदो, पर ॿिए जी चिंता कंदो त दुनिया जी कोई ताक़त नाहे त उनखे गुलाम ठाहे सघे। मुंहिंजो आह्वान आहे, मुंहिंजो निवेदन आहे तव्हां सभिनीनि खां त असां पंहिंजे लाइ पोइ सोचियूं, पंहिंजे भाइरनि लाइ बाद में न सोचियूं, पहिरियों सोचियूं। मूंखे हिकिड़ी ॿी क़ौमी एकता जी कहानी यादि आहे जेका भगवान दास सबनानी साहब तव्हांखे शॉर्ट में ॿुधाई। हिकिड़ी क़ौम पंहिंजो पाण में केतिरी वॾी एकता रखी सघंदी आहे, इन जो वॾो मिसाल कोई नथो थी सघे, उहा आहे यहूदी क़ौम। इहा कहानी थोरी ध्यान सां ॿुधंदव। यहूदी क़ौम अहिड़ी क़ौम हुई जेको अॼु खां 2200 साल पहिरियों उन्हनि जो हिकिड़ो राज्य हूंदो हुयो, जीअं असांजी सिंध हूंदी हुई। उहे मज़बूत हुया, पर हुन वक़्तु दुनिया में रोमन्स जो राज्य हूंदो हुयो। रोमन्स ने इन कल्पना कई त छो न इन यहूदियुनि खां असां राज्य खसे वठूं। उन्हनि सां 1870 जी 72 ईसा में उन्हनि सां युद्ध कयो ऐं यहूदियुनि खे उन्हनि खदेड़े छॾियो माना ॿिए शहरनि में मोकिले छॾियो। यहूदी हलिया विया, के फ्रांस में हली विया, के यूरोप में, के तुर्की में, अलॻि अलॻि जुदा थी बिखिरजी विया, उन्हनि जी शक्ति ख़तम थी वई। ऐं यहूदियुनि लाइ हिकिड़ी दुर्भावना फैलाई वई, जीअं सिंधियुनि लाइ फैलाई वेंदी आहे त सिंधी शरणार्थी में उन लाइ फैलाई थी वई त यहूदी जेके नी सिर्फ़ु पंहिंजी सोचींदा आहिनि, ॿिए जी न सोचींदा आहिनि। जुदा जुदा शहरनि में रहंदे हुए हिकिड़ो माण्हू फ्रांस में सिपाही ठहियो, यहूदी, उहो हुते सुठो सिपाही ठहियो। ऐं उन ई फ्रांस में हिकिड़ो यहूदी वॾो पत्रकार थियो। फ्रांस ऐं रूस जो 1890 में हिकिड़ो युद्ध थियो। उन युद्ध में फ्रांस हारिजी वियो, रूस खटी वियो। फ्रांस उन पत्रकार खे चयो त वञी करे तूं रिपोर्टिंग कर त फ्रांस छो हारियो आहे। आख़िर में पूरे देश जो दबाव आयो ऐं पूरे हार जो जिम्मो केवल ऐं केवल हिकिड़े यहूदी ते वियो। फ्रांस सरकार चयो त हिन यहूदी जी ग़लती जी वजह सां असां हारिया आहियूं। त जेको पत्रकार हुयो उनखे ॾाढो बुरो लॻो। उनखे लॻो त असांजा माण्हू जेसि ताईं पंहिंजे देश में न रहंदा तेसि ताईं उन्हनि खे पंहिंजी जन्नत नसीब न थींदी। पूरी दुनिया जे कुंड कृष्ण में उन सां नाहक थींदो रहंदो। जीअं असां ॾिसंदा आहियूं सिंधियुनि ते बि काफ़ी सिटीजनशिप लाइ नाहक थींदा आहिनि, काफ़ी अत्याचार थींदा आहिनि। त उन पत्रकार डिसाइड कयो त असां पंहिंजे देश जी लड़ाई शुरू कंदासीं। ऐं ॿुधाईंदे हुए मूंखे हैरत आहे त 2000 सालनि जी लड़ाई थी। 2000 सालनि खां पोइ उहे यहूदी किथे बि मिलंदा हुया, चवंदा हुया अगले साल इज़राइल में मिलेंगे। मतिलबु तूं जिथे बि रहंदो आहे पंहिंजो शहर छॾ, असांजो देश इज़राइल थींदो, असां उते मिलंदासीं। त 2000 साल खां पोइ 24 अगस्त 1948 में इज़राइल आज़ाद थियो ऐं यहूदियुनि खे पंहिंजो देश मिलियो। छा सिंधी अहिड़ी एकता रखी सघंदा आहियूं? रखी सघंदा आहियूं त ज़ोर सां चओ। हा, रखी सघंदा आहियूं, ज़ोरदार ताड़ियुनि सां चओ। यहूदियुनि जेका एकता रखी था, सिंधी छो नथा रखी सघनि? इहा कहानी ॿुधाइण जो मक़सदु इहो हुयो त एकता में वॾो बल आहे, हिक ॿिए जी बुराइनि में को कमु न आहे। अवसर असांजे लाइ काफ़ी आहिनि ऐं काफ़ी रहंदा। सिंधी असीं तरक़ी करे वेंदासीं। मां चवंदो आहियां असां मोहन जे दड़े जा वारिस आहियूं, दुनिया जे हर कुंड कर्श में मौजूद आहियूं। मोहन जे दड़े जा वारिस आहियूं, दुनिया जे हर कुंड कर्श में मौजूद आहियूं। नज़रुनि सां हिक ॿिए जी ज़रूर दूर आहियूं, पर दिलनि सां हिक ॿिए जी जुड़ियल आहियूं। दिलनि सां हिक ॿिए जी जुड़ियल आहियूं। त महिरबानी करे मुंहिंजी इहा ई वेनिती त असीं सिंधी हिकु रहंदासीं, हितां कुझु खणी वेंदासीं, हिक ॿिए जी बुराई न कंदासीं। ऐं दुनिया में असांजे लाइ अवसर ई अवसर आहिनि ऐं रहंदा। ऐं मां चवंदुमि आख़िरी में त मोहबत कयूं हिक ॿिए सां, त अहिड़ी कयूं कि महबूब सां इनकार कबो ई कोन्हे। जेको सिंधी खे सिंधी सां सुवाल करे थो, मदद घुरे थो, त महबूब सां इनकार कबो ई कोन्हे ऐं ईअं प्यारा प्यार कबो ई कोन्हे। ऐं शर्त रखियूं ऐं अखियूं खोले, असां शर्त रखियूं ऐं अखियूं खोले, ईअं प्यारा इक़रार कबो ई कोन्हे। ऐं अखियूं ॾिसनि ऐं दिलि न मिले, अखियूं ॾिसनि ऐं दिलि न मिले, ईअं प्यारा दीदार कबो ई कोन्हे। दीदार कबो ई न। असां सभिनीनि जी दिलियूं ॿुधल हुजनि। संतनि जे चरणनि में शत शत नमन कंदे जय जय झूलेलाल।